तनी चेहरा तनी चेहरा देखा दो हमरा यार के। तनी चेहरा देखा दो हमरा यार के कि दिल में करार आवे है, कि दिल में करार आवे। तू जे भी कर जल्दी कर राम जी, तू जे भी कर जल्दी कर राम जी कि दिल में करार आवे। तनी चेहरा देखा दो हमरा यार के। तनी चेहरा देखा दो हमरा यार के कि दिल में करार आवे है, कि दिल में करार आवे। खेला जानी दिल से हमरा खिलौना के जैसे, दर्दिए के दावा होई दर्दिए से कैसे। खेला जानी दिल से हमरा खिलौना के जैसे, दर्दिए के दावा होई दर्दिए से कैसे। उनके बिना अब रहलो न जाता, एक पल अकेला रहलो न जाता, रहलो न जाता। तनी चेहरा देखा दो हमरा यार के। तनी चेहरा देखा दो हमरा यार के कि दिल में करार आवे, कि दिल में करार आवे। तू जे भी कर जल्दी कर राम जी, तू जे भी कर जल्दी कर राम जी कि दिल में करार आवे। तनी चेहरा देखा दो हमरा यार के। तनी चेहरा देखा दो हमरा यार के कि दिल में करार आवे है, कि दिल में करार आवे। नमस्कार प्रणाम, हम नितेश राणा। आप सब लोग तो जानते हो तो हम चाहते हैं कि हमार जो चैनल बा ओकर नाम बा नितेश राणा ऑफिशियल। तो हम चाहते हैं कि रउआ सब ऊपर जाई, लाइक शेयर एंड सब्सक्राइब और बेल आइकन के जरूर दबाई और ये लड़का के फुल सपोर्ट करी। प्रणाम।